प्रणाम मित्रगण। हम भूमिजा जी पाठक स्वागत करत बाटी आपके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। मित्रगण, हमारी चैनल जौन बाटे कि आपके पता बाटे कि अपने भोजपुरी के समृद्ध करे करती हमारे एक छोटा सा पहल बा कि हमन के में भोजपुरी में ही बात कल जाई, भोजपुरी में ही कथा कहल जाई, या फिर जौन भी बात बा, जौने भी वस्तु विषय वस्तु के हम कहानी कहब, एमे हम सब भोजपुरी में कहब। ए समय आप लोगन के पता बा कि चलत बाड़े जौन क्रम बा भक्त चरित्र के चलत बाटे। त भक्त जौन हमारे के उन भगवान से भी उनके ऊंचे दर्जा देवल जाला। कहाँ से कि वो लोग अपने तन मन धन से अपने ईश्वर के भी अपने वश में कर लेला। मन की भक्ति और तन की सेवा ही ईश्वर के अपने स्वयं में वश में करे करती बहुत पर्याप्त है। तो यही में आगे हम एठो कहानी लेकर दिए आप लोगन करती आयल बाटी। चोखा मेला। चोखा मेला नाम रहल भक्त के। उ मंगल बेढ़ा में रहत रहना है। उ महार जाति के रहना है और उनकर कार्य ई रहल कि जौन मरल जानवर रहे तो उ वही के ढोले का काम करें। तो उनकर ई कार्य जौन रहल तो उनके बहुत दुखदाई रहे, लेकिन वो अपने कार्य से संतुष्ट रहना, अपन कार्य करें। पर वो पंढरपुर के विट्ठल भगवान के बहुत बड़ा भक्त रहना है। वो काम करते वक्त भी हर समय श्री विट्ठल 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 का रट लगौले रहे। ईश्वर में बड़ी भक्ति रहल उनकर। तो वो अपन जितना कार्य करें वो खाली विट्ठल विट्ठल कह के ही कार्य करें। नामदेव जी के पास जाते जाते उनके सत्संग मंडली में भी शामिल हो गई रहना, क्योंकि नामदेव जी हमें रहना तो वो जाति पाति छुआछूत से बहुत ऊपर उठ गई रहना। तो चोखा मेला वो नामदेव जी के बहुत प्रिय रहना। ऐसे करत करत एक दिन बहुत रात ही हो गई रहल। ये रोज अपन भगवान के नाम जाप करें। गई ना पंढरपुर, रात ही हो गई, बाहर सुतल लाना। तो भगवान विट्ठल निकलना है, इनके अपने अंदर ले गई ना। तो वो इतना प्रसन्न रहना भगवान विट्ठल कि आज हमार बहुत ही प्रिय भक्त आई बाटे कि खुशी में अपन रत्नहार और तुलसी के माला इनके पहिरा दिया ना। ये दोनों जानी लोग अपन प्रेम भरी बात करत रहल। भगवान इनके लाड़ लड़ावत रहना, इनके होश चेतना ही रहे, अपने अचेतन अवस्था में चल गए ना ईश्वर के प्रसाद पाते ही। सुबह हो गई, पुजारी जौन रहना तो किवाड़ खोल दिया ना। तो देखा ना कि अरे ई त महार जाति के व्यक्ति भगवान के छू दिया ना। ऊपर से भगवान का जौन बाटे तो ई रत्नहार भी पहन ले बाटे। वहाँ के लोग इनकी बहुत मरलसी, बहुत प्रताड़ना तरह तरीके के इनके दिहलस, लेकिन इनके मुंह से केहू के प्रति कोनो दुर्व्यवहार दुर्भावना नहीं निकलल। इनके मार के सब निकाल दियलस। तो ए पर एक ठो भक्त जनाबाई हइन, उ लिखेल इनकी वो ठो अनामिक संत हवा। और ई लोग कहलस कि वो भगवान के भ्रष्ट कर दिया ना, जेके भगवान स्वयं गोदी में उठावे के तत्पर हवा, जेकर साथे भगवान अपन सब कुछ बांट के अपन रत्नहार पहना के उनके हाथ पकड़ के मंदिर के अंदर ले न, ते भगवान के भ्रष्ट कर दियलस। अरे चोखा मेला तो ऐसन भक्त रहना है जौन कि इनकर तबीयत खराब हो गई। जब इन लोग खूब मार दियलस तो वो बिस्तर पे आ गई ना। उनके पालन पोषण करे करती अब कहाँ से कुछ आवे। उनके एक ठो बहन रहली ना, एक ठो मेहरारू रहली ना, और केहू रहल नहीं। तो भगवान स्वयं उनकर सेवक बन के आई ना और मरल जानवर ढोए लगना, इनके पालन पोषण करे करती, इनके ठीक करे करती बीमारी से। तो जनाबाई कहलिन कि जेकरे करती ईश्वर मरल जानवर ढोए लगना, ते कैसे भगवान के भ्रष्ट कर सकेला। ईश्वर पे तो सबकर समान अधिकार है। तो चोखा मेला बहुत बड़ा भक्त रहना है। उनकर भक्ति एकदम अतुलनीय रहल। कहल जाला कि उनके पत्नी और उनके जौन बहन रहलिन उहो लोग बहुत धर्मात्मा रहलिन। आ जब इनके पत्नी के प्रसव रहल तो पूरा सेवा भगवान स्वयं आके कैले रहना, ऐसन कहावत रहल। इनका साला भी भक्त रहना भगवान के बहुत बड़ा। इनकर बेटा भइल, उन्हों के भक्ति के राह पे ही चलौना। लेकिन विट्ठल नाम का जौन जाप रहल वो इनसे छूटल ना। ये 24 घंटे श्री विट्ठल श्री विट्ठल श्री विट्ठल श्री विट्ठल। मंगल बेढ़ा में एक प्राचीन दीवार रहल, कोनो प्राचीर घर रहल, ओकर मरम्मत के काम चलत रहल। इहो वहीं लगल रहना अपन काम कैले में। बस अचानक से वो भरभरा के ढह गई
जौन प्राचीर रहल, वही के नीचे बहुत जे महार रहल ते दब गेल, वही में इहो शांत हो गई ना। तो स्वयं नामदेव जी आईना इनके खोजे आ कहना कि जौने अस्थि से श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल के ध्वनि आई, वो पहचान लिया कि ई चोखा मेला कही हवे। खोजत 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 श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल नामक ध्वनि एक अस्थि से आई। ओके वहाँ से उठा के लोग लेके पंढरपुर आयल, महाद्वार पर उनकर समाधि बनावल गई। और कहल जाला कि समाधि के मतलब हर कड़ कड़ से अगर केहू ध्यान से सुनत है श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल, तो ऐसने ऐसने संत से भगवान धन्य हो जाना है। भगवान तो स्वयं परमपिता परमेश्वर हमें, पर ऐसन संत लोग उनके करती तत्पर हवे 24 घंटा। इससे भगवान भी कहना कि हमहू धन्य आई कि हमारे पास ऐसन ऐसन भक्त हमें। तो यही के साथे हम आप लोगों से विदा लेता नहीं। बयान फिर एक बहुत ही भगवान के अनन्य भक्त का कथा लेके आप लोगों के समक्ष प्रस्तुत हो पाए। तब तक के लिए श्री शिवाय नमस्तुभ्यम।